वर्णरथस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा। ॐ तामावह जातवेदो लक्ष्मीमर्पगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं वामश्वं पुरुषाणहं स्वाहा। ॐ अश्वपूर्णामृतमध्यामस्ति नादप्रमोदिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीमादेवीक्षतां स्वाहा। कां सोऽस्मितां हिरण्यप्राकारां मात्रां जलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियं स्वाहा। चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामुदारां तां पद्मनेमिं शरणमां प्रपद्ये अलक्ष्मीर्वेरश्यतां त्वां वृणोमि। ॐ आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोदहरिवः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च भाया लक्ष्मी स्वाहा। उपैतु मां देवसखा कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽसि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे स्वाहा। ॐ क्षुत्पिपासामलाज्येष्ठा लक्ष्मीर्नाशयाम्यहम् अबोधिमसमृद्धिं च सर्वां निर्नुदन्निग्रह स्वाहा। ॐ गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां गणेशिनीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं स्वाहा। मनसा काममाकोतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रेतां यशः स्वाहा। कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भ्रमकर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं स्वाहा। आभसृजन्तु शीघ्राणि चिक्लितवसमे गृहे निच देवीं मातरं श्रियं वासय मे कुले स्वाहा। भद्रां पुष्करिणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा। आद्राम्यकर्णीं यशीं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा। तापावह जातवेदो लक्ष्मीमर्पगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दासोऽश्वान् विन्देयं पुरुषाणहं स्वाहा। यः शुचिः प्रयतो भूत्वा जुहुयाद्राज्यमन्वहं श्रियः पञ्चदशर्षं च श्रीकामः सततं जपे स्वाहा।